ਮਕਸਦ ਗੱਲ ਕਰਨ ਦਾ ਇਹ ਵੇ ਕਿ ਉਮੇ ਸਿਸਟਰ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ਿਆਦਤੀ ਹੋਈ ਹੈ, ਇੱਕ ਵਾਰੀ नहीं हुई, दो बारी नहीं हुई, तीन बारी, मेरे ख्याल में चौथी बारी ज्यादती हो रही है। 2 साल से हो रही है जी। कल इन्होंने गंदी मूवीज मेरी ब्रॉड के ऊपर चलाई हैं। किसने? उमर बाप वही मैं कह रहा हूं और ना ये एक कि दफा मेरे नहीं, कहने का यहाँ पर मकसद औरतें ये है ना, बैठी मेरी होती बात थी, ये सुनिए, इसका मुजाहिदीन हल जो है ना, रहते थे, आकर मेरी गंदी बात मूवी सुनिए चलाते थे। उम्मे सिस्टर, रोने से कुछ नहीं होगा, हर चीज का एक हल होता है, ठीक है। वो 2 इशू को मिक्स ना करें। एक है उम्मे रुबाब साहिबा से ज्यादती हुई, वो एक अलहदा इशू है, और एक है जो आमर नज़ीर साहब ने हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु की तरफ जो बात मंसूब की और उसको एक कौल की तरह उन्होंने और इस तरह उनकी तरफ एक फ़िक्रा बयान किया है जो कि काबिल मज़म्मत है, जो कि बेअदबी के मानों में आता है मेरे नज़दीक। वो एक अलहदा इशू है, और उम्मे रुबाब साहिबा से ज्यादती वो एक अलग इशू है। आप इन दोनों को मिक्स ना करें। देखिए मैं ये बात कहती हूँ, मैं भी यही मेरे भाई, चाहता मैं हूँ, ये मेरी बात बात कहती सुनिए हूँ उम्मे कि सिस्टर, हम इसको हल नहीं बेअदबी निकल उस रहा, वक्त मेरी कहें बात जब सुनिए, तक मेरी बात सुनिए, मेरी बात अभी सुनिए, आमद आपके नज़ीर पास को हल मौका नहीं मिलना है, चाहिए। आपने बार बराडे लगा रही हैं, हल नहीं है निकाल रहे आप। मैं हल निकाल के देने लगा हूँ। हल चाहती हैं कि यार ऐसे ही रहना है। जी जी फरमाइए। हल ये है कि जो आपके हवारी हैं जितने भी, वो सारे के सारे बराडे लगाए, और हमारे दोस्त भी जो है ना वो भी बराडे लगा रहे हैं, और उम्मे सिस्टर खुद ना बराड लगाए, इनके लिए आवाज़ उठाई जाए। और हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु को मानने वाले जो हैं लोग, जो शिया साहब हजरात कहते हैं, सैयद हजरात के, ये हम मौला अली की बहुत इज्जत करते हैं, तो हम उनको ये मानते हैं, हम वो मानते हैं, वो भी इस चीज़ को मानते। आप थोड़ा सा सब मानते हैं भाईजान, सारे ही मानते हैं। मैं कह रहा हूँ ना कि सारे लोग इकट्ठे उस मौलवी को पकड़ें सारे, ठीक है, ताकि उस मौलवी का चेहरा जो है ना इस टिकटॉक पर नंगा किया जाए और पता चले लोगों को कि ये मौलवी कौन से मतलब के दगड़ दला बना हुआ है, और अपना मतलब जंगल का कानून इसने बनाया हुआ है कि जो मर्जी इसके मुंह से निकल जाए तो वो बके जा रहा है, उसको कोई पूछने वाला नहीं है। तो बेहतर यही है कि हम सब जितने भी लोग हैं, हम सब जितने भी हज़रत मौला अली को मानने वाले लोग हैं, वो सारे के सारे बाहर निकलें और सबूत दें अपने मौला अली को मानने का, ठीक है। और औरत को तहफ़्फ़ुज़ देने का बताएं। टिकटॉक पे निरी बातें करने से तो कुछ नहीं होगा। अब भट्टी साहब ने लगाई है, अच्छी बात है, जग्गा भाई लगाते हैं, अच्छी बात है, अहमद भाई लगाते हैं, अच्छी बात है, लेकिन उम्मे सिस्टर के हवारी भी तो लगाएं ना। उम्मे सिस्टर के हवारी इस वक्त किधर है भाई? वो नहीं लगाएंगे। बात उम्मे सिस्टर को खुद ही लगानी पड़ रही है, क्योंकि ख़त्मे नबूवत के जो मुजाहिद उम्मे सिस्टर के हैं, उनका भी काम यही है कि वो भी यही काम करें, और बाकी जो शिया हज़रात हैं वो भी यही काम करें, ठीक है। काब साहब बात बिल्कुल दुरुस्त कर रहे हैं। मैंने तो काब साहब जिस दिन से इन्होंने ये आमन नज़ीर साहब ने ये गलत बयानी अली की तरफ गलत मंसूब, देखिए अगर आप मेरी बात पे गौर करेंगे ना, मैं तो अब नहीं सुन रहा, उनकी बरात से निकल आया हूँ मैं। इस तरह मुनाफिक बंदे को अब सुनने के लिए तैयार नहीं हूँ नज़ीर। देखिए अब अगर आप मेरी बात पे गौर करें तो बजाय इसके कि जिस तरह आप ये बात कह रहे हैं कि शोर गुल के साथ अब तमाम उम्मत मुस्लिमा से इस चीज़ का तकाजा किया जाए कि इस सुन्नत को कुरान और हदीस से साबित करें आप, और हमारी तारीख से साबित करें कि जिस तरह ख्वारजियों के लिए तो हज़रत अली ने उनको ज़िंदा जलाने का और उनको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जहन्नम के कुत्ते फरमाया। अब कोई औरत जिसका गुनाह आप साबित किए बगैर आप उसको कहते हैं ये वाजिबुल कत्ल है, और इस औरत को मैंने नंगा कर दिया सुन्नत के मुताबिक, मैंने इसको मतलब जलील कर दिया, मैंने नबी हज़रत अली की सुन्नत को पूरा कर दिया। अब ये हज़रत अली ने सुन्नत किस किस जगह पर पूरी की, वो कौन कौन ख़वातीन थी, उनके गुनाह क्या थे, क्या वो गुनाह साबित होने से पहले ही मतलब इस तरह से थी, या कि उनका गुनाह कोई साबित किया गया था। जो वीडियो इन्होंने चलाई थी वो मेरी वीडियो थी मेरे अपने हस्बैंड के बारे, अपनी पर्सनल अपनी डिस्कशन आप लोगों के साथ कर रही हूँ 150 लोगों 200 लोगों में बैठकर। वो कोई ऐसी नहीं थी जो मेरी कोई खुफिया लेकर आई हो, जो मेरा कोई बड़ा राज हो या कोई नहीं। तो जो उम्मे साहबा आप बोल रही हैं, कल मेरी वीडियो चलाई गई है, आप बोल रही हैं, वो कौन सी वीडियो है?
وہ ویڈیو یہ تھی کہ میرا شوہر جو ہے وہ جب میں کینیڈا آئی ہوں تو مجھے پتا چلا تو وہ زیادہ قادیانیوں کے ساتھ اس کے بزنس تھے جس کے اوپر میں نے اس کو روکا. اچھا اچھا ٹھیک ہے, اب یہ میری ذاتی بات ہے, میرے گھر کی بات ہے, میں خود کر رہی ہوں, براڈ کے اوپر کر رہی ہوں, لائیو کے اوپر کر رہی ہوں, علیم ہے وہاں پر اور دوسرے لوگ ہیں جو ڈفرینٹ کوشچن کر رہے ہیں, میں جیسے پیر صاحب یہاں بیٹھے ہوئے. اب پیر صاحب کی یہاں سے کوئی بات لے کے تو وہ کہیں کہ یہ کوئی خفیہ بات ہے. پیر صاحب تو پبلکلی بات کر رہے ہیں, میں نے اپنے براڈ کے اوپر یہ بات بہت دفعہ وہ بتائی. کہہ رہے ہوں گے نا آپ کا مائک کھلا رہ گیا. نہیں, میں پبلک کے اوپر بات کر رہی تھی. اچھا یہ علیم صاحب تھے, یہاں پر جماعت کے کچھ لوگ تھے, ان کی براڈ کے اوپر تھی, وہاں پر یہ میں نے بات کی کہ میرے ہسبینڈ جو تھے وہ یہ مجھے کہتے تھے کہ یہ قادیانی ہے. انہوں نے مجھ سے سوال یہ کیا, اس سے پہلے جو بات ہو رہی تھی, انہوں نے کہا کہ عمر رباب صاحبہ یہ آپ کو قادیانی کہتے ہیں, کیا یہ سچ ہے؟ میں نے کہا نہیں, میں قادیانی نہیں ہوں, میرے خاندان میں کوئی قادیانی نہیں ہے. اور میرے جو ہسبینڈ ہیں, جب میں پاکستان میں رہی ہوں اس وقت تک تو مجھے یہ پتہ ہے کہ ان کا کبھی کسی قادیانی کے ساتھ کوئی تعلق نہیں رہا. سوشل میڈیا پہ جو باتیں چل رہی ہیں کہ آپ کے پہلے ہسبینڈ وہ احمدی تھے, وہ کوئی بات میں سچائی ہے یا جھوٹ؟ نہ بالکل جھوٹ ہے. دیکھیے میں نے یہ کہا, عمر باب صاحبہ جو کل آپ نے ثبوت دکھا دیا ان کو نکاح نامے کا, تو انہوں نے آپ کے اوپر الزام لگایا ہے وہ زنا کا, تو یہ گواہ کیوں نہیں لے کے آ رہے؟ اب میری بات نکاح فرم وحید ہے. ہاں جی, کل عمر باب نے اپنا نکاح فارم بھی بھایا اپنی لائف صاحب آپ کو کیا ضرورت پڑ گئی اپنا نکاح نامہ دکھانے کی؟ میری بات سنیں, مجھے ضرورت نہیں پڑی, میں ان کو جھٹلا رہی ہوں, جو کہانیاں سنا رہی ہیں میں ان کو ننگا کر رہی ہوں. میں ہوں غلط تو مجھے میری بات سنیں, میں کو جی پروف لاؤ فلانا کرو ڈھمکانا کرو, میں نے اس نے ثابت کرنا ہے اب کہ مودے کی میں بیٹی ہوں. میں نے تو ثابت کر دیا کہ میرا باپ آزری ہے, وہ بول رہے تھے نکاح نامہ پیش کر دیا. وہ بول رہے تھے ادھر نا, میں نے سنا ہے وہ بول رہے تھے کہ یہ مودے ٹنڈے کی بیٹی ہے, یہ ایسے ویسے پتہ نہیں. میں وہی کہہ رہی ہوں نا, میں نے اپنا نکاح نامے میں اپنی ولدیت تمام 80 لوگ تھے ان سب کے سامنے پیش کر دی. آپ کے فادر کا نام کیا ہے؟ نیاز علی. میں نے جس گھر کا یہ کہہ رہے تھے, میں نے مکان نمبر 112 بلاک نمبر 13B ٹاؤن شپ, جس کو یہ کہتا تھا کہ شوکی چنگڑ نے قبضہ کیا ہوا ہے, یہ جھوٹ بول رہی ہے, وہ میں نے کہا تھا کہ ہمارا گھر تھا. وہ یہ بھی کہہ رہے تھے کہ شوکی, وہ یہ بھی کہہ رہے تھے کہ شوکی چنگڑ ہے جو وہ اس کے ساتھ اس کا کوئی چکر تھا, وہ جو ٹینٹو والا تھا کوئی اس کے ساتھ بھی یہ تھی. بالکل. اب میں نے یہ کہا چودھری ہے, اس کے بایو ڈیٹا آپ جانتی ہیں؟ ایس کے چودھری کے بایو ڈیٹا تو آپ پلیز بتا دیں, یہ بھی ان کا ہی ممبر ہے. کون ہے ایس پی چودھری؟ کون ہے یہ ایس کے چودھری؟ اپنے پگ پہنی ہوئی ہے کالی پگ, یہ بھی میرے خیال میں کوئی بھیجاں ٹیکسی کی جھگی کے ایریے کا ہے یا کیا چکر ہے اس کے دیکھیں میں آپ کو بتاتی ہوں, جانی ہے جس وقت انہوں نے اپنے ماں پہ ملانگ کہندا ہے. میں بتاتی ہوں آپ کو. نہیں عمر باب صاحبہ, مجھے آج تک مودے ٹونڈ کی سمجھ نہیں آئی, ابھی مجھے پتا چلا ہے وہ جو جگہ بتا رہا ہے وہ کہہ رہے ہیں کہ آپ کا باپ ہے. مجھے تو نہیں تھا پہلے پتا. انہوں نے بولا ہے بھائی, ہم نہیں بول رہے, وہ عمر کے اوپر ایسے ہی الزام لگا رہے تھے, انہوں نے کلیئر کر دیا, وہ کہہ رہی ہیں کہ نہیں ایسی بات نہیں ہے. وہ میں نے اپنے والد صاحب کی تصویر لگائی, بارخا لگائی, میں نے کہا جی اس بندے کو ثابت کرو کہ مودہ ٹنڈا لاؤ, اپنا مودہ ٹنڈا کدھر ہے. میں نے اپنا نکاح نامہ دکھایا, میری جس جگہ کے اوپر شوکی چنگڑ کا آفس ہے وہ اسے میرے باپ سے خریدا تھا, اس سے قبضہ نہیں کیا ہوا. وہ مکان نمبر 112 بلاک نمبر 13B1 ٹاؤن شپ, میں نے کل اس کا ایڈریس بھی آپ لوگوں کو دکھا دیا. نہیں اب یہ کدھر ہے پروفوں کے ساتھ آئیں. اب غداری اسلام کے ساتھ غداری جو ہے اور جھوٹ کس کے ثابت ہو رہی ہے. لیکن پیر صاحب آواز کیوں نہیں اٹھا رہے؟ آپ نے تو سارے ثبوت دکھا دیے ان لوگوں کو, تو پیر صاحب ان کو کیوں نہیں کہتے بھائی آپ نے الزام لگایا, آپ ثبوت لے کے آؤ؟ پیر صاحب آپ بولے نہ جا کے. میں دسا کیوں نہیں کہندے؟ جی جو جڑا پیر صاحب کا کچھا چٹا ہو تو گوڑا بھی کھول دے گا, طبیعت صاف ہو جائے گی. اچھا ہاں جی تسی ہے ختم نبوت والےاں دا سارا کچا چٹھا جڑا دوبارہ تو کھول دیو. ہاں جی انہاں نے بھی کھول دیتا تے تسی مکمل ہی کھول دیو. اندروں جنہ کو روپیے لے رہے نے, ایجنسیاں جڑا روپیہ دین ڈیاں نے پاکستان دے وچوں, تے جڑے مولوی سارا کچا چٹھا جنہ بھی ہے دجال دا ٹولا ہے سارا کھول دیو. ہاں کی ہون ڈیا ہے پتہ تے تانوں ساری گل دا ہی ہے. دیکھیں نہیں, پیر صاحب جو ہے نا, میری بات سنیں, میں بتاتی ہوں. پیر صاحب کی میرے ساتھ بات ہوتی ہے, پیر صاحب بڑے اچھے انسان ہیں. پیر صاحب کا مقصد یہ تھا کہ پیر صاحب مجھے نہیں جانتے,
ना मेरी बैकग्राउंड को जानते हैं, ना मेरे वालिदैन को जानते हैं, ना मेरे बारे में इनको इतना पता है। ठीक है, मैं पैदाइशी मतलब लाहौर में पैदा हुई, मेरी वालिदा लाहौर की थी, मेरे वालिद सियालकोट बईदाता गांव है नारोवाल के करीब, वहाँ के हैं। मैंने अक्सर इस चीज़ का ब्रॉड पे भी जिक्र किया। अब सवाल ये पैदा होता था पीर साहब का था कि ये इतनी जो बातें करते हैं, हो सकता है कोई सच्चाई ना हो पीछे, उमेर बाप की बेइज्जती हो, या इस बात को ख़त्म कर दिया जाए। इस बात को यहाँ पर कि जितनी हो गई वो कह दे चलो जी हमसे माफी हुई है, इसको रफा दफा कर दे। पीर साहब के साथ यह था कि इंसान है, गलतियां कर सकता है, हो सकता है मेरे बाप की कोई ऐसी कोताही हो। अब मैं आप सबके सामने अल-ऐलान कह रही हूँ, अल-ऐलान, कि मेरा बाप एयर फोर्स से रिटायर्ड, सिक्योरिटी फोर्स में मेरे वालिद ने बनाई, 21वें ग्रेड में वहां से रिटायर हुआ, और मेरे वालिद का नाम नियाज अली है, मकान नंबर 112, ब्लॉक नंबर 13B, टाउनशिप लाहौर। ये शौकी चंगड़ ने हमसे खरीदा था ये जगह। यहाँ पर मेरे वालिद ने अपना यूनिफॉर्म उतार कर पहले अपना जॉब करते, और जब वो 71 में जंगी कैदी हुए थे, उन्होंने मन्नत मांगी थी कि मैं अपने पाकिस्तान मुझे खैरियत से चला जाऊं तो मैं वहाँ जाकर दीन की खिदमत करूँगा। मेरे वालिद ने 35 साल मॉडल टाउनशिप के हज़ारों लोगों को फ्री एजुकेशन दी, स्कूल की भी और उसकी भी, यूनिफॉर्म उतार के मेरे अब्बू जो हैं वो साथ दूसरे टीचर रखते और उनको पढ़ाते। हमारे घर के सामने जो था बहुत बड़ा पार्क है, नर्सरी स्टॉप कहलाता है, वो नर्सरी है हमारे, वहां पर वो पूरे बच्चे वहां पर पढ़ते, पूरे मोहल्ले शौकी चंगड़, इसकी बीवी, मनशे के बच्चे, ये सब हमारे घर से पढ़ के गए हुए हैं। अच्छा जी, अब सवाल ये पैदा होता है कि मैं शुरू से मर्दों से नफरत करती हूँ, शुरू से, यानी जब मैं बड़ी यंग भी थी। अब हमारे मोहल्ले में भी ऐसे लोग थे, मेरी बहनें, मतलब हम लोग कभी इनको मुंह नहीं लगाते, हम लोग इनको इज्जत से बात कर ले तो ये समझते कि पता नहीं कौन सी लॉटरी हमारी निकल आई है। मैं शुरू से बड़ी दलेर एथलीट रही, स्कूल कॉलेज में बड़ी नामवर रही, बड़ी लाइक स्टूडेंट रही, और सियासत में मेरा एक मतलब बड़ा मकाम रहा। ये वो वजह है कि मेरा कभी किसी के साथ कोई ताल्लुक, मुझे कोई एक बंदा पूरी टिकटॉक से, पूरे जहां से इनका दिल चाहता लेकर आ जाए, मेरे बाप ने कभी किसी से मर्द होने की हैसियत से कभी किसी से चाय भी पी हो। हाँ, मर्दों को सपोर्ट जरूर किया, ये सोचकर कि कोई बीमार है या कोई मदद करना है या किसी की हेल्प करनी है, वो मैंने जरूर किया है। लेकिन कोई मर्द मुझे ये साबित नहीं कर सकता, ना मेरे बच्चों के लिए, ना मेरी बहनों के लिए, ना मेरी बेटियों के लिए। ये औबाश, ये ड्रग माफिया, ये लैंड माफिया, ये कंजर माफिया, ये वो लोग थे जिनको ये था कि इनकी 8-10 इनके घर में बेटियां हैं, ये चाचा जी का घर, मतलब इस तरह से। तो इन लोगों ने ये सोचा कि हम अब जो है ना, मतलब चाचा जी फोर्स में थे तो हमसे डरते थे, ये पीछे ये सब कुछ करती है। अब किधर है? आए आमिर नज़ीर मुझे कपड़े उतारने के लिए क्यों नहीं आ रहा? कल आता क्यों नहीं आया? कपड़े तो तुमने ज़िया अमीनी की बहन के उतार के सारों के सामने रख दिए कि ये देखो ज़िया अमीनी की बहन ले लो। कपड़े तो तुमने की जो वो है इमरान, मेरी ब्रॉड के ऊपर आके नंगी मूवी चलाने लग गया, अपनी माँ की भी, अपनी बहन की भी, ज़िया अमीनी की बहन की भी। कपड़े तो तुमने उतारे अपनी बहनों के और लोगों को दिखा रहे हो क्या हो इधर। मेरे कपड़े क्या उतार रहे थे तुम लोगों ने? अब सवाल ये पैदा होता है कि हजरत अली की सुन्नत हाथ में ला और आके ये किया हजरत अली ने, और ये मैंने सुन्नत पूरी किया दिखा, और मेरे पर जो इल्जाम लगाए वो यहां पर आकर साबित कर। कादियानियों को मुसलमान माना तूने, वहां जाके तू फतवे ले रहे शादीशुदा औरत के कि तुम्हारे अंदर उसका क्या है, तुम्हारे अंदर क्या है? तेरी बाप तो मलंग था, तेरा बाप तो घर नहीं घुसता था, तेरा बाप तो भग पी के वहां बैठा होता था नाच गाने करने। किधर तो दरबार में? कहां से आया? तेरे बहन भाई कहां से आया? वो साबित कर। वो कपड़े उतार अब अपनी माँ की। वो दरबार पे बैठा होता था, सुनने में यही आया है। तो आमिर नज़ीर कैसे आ गया फिर दुनिया में? अब यही तो ये अब कपड़े उतारे ना अपनी माँ के, आए सुन्नत पूरी करे हजरत अली की। अच्छा, नखरे कुफर नबाशत। कल तो सुन्नत पूरी की है ना, कपड़े उतार के दिखा रहा था सबको। कल किसने वीडियो चलाई है?
ये कोकू रोंकू को नाम की है वो ना जो अच्छा वो इमरान मलिक, मलक इमरान, वो तो चेला है इसका आमर नजीर का, हाँ जी उससे चलाई है वो मलक इमरान जो थथा जो है। जी। हाँ जी ठीक है। नहीं आप आए ना अमर नजीर, वो कपड़े उतार के दिखा रहा था ना, वो दिखा रहा था कपड़े उतार के। अब पीर साहब को भी थोड़ा हिलाएं, पीर साहब सो गए हैं। देखिए पीर साहब को आप तंग ना करें, पीर साहब शरीफ इंसान है, वो नहीं चाहते कि इस तरह की कोई गुफ्तगू हो या इस तरह की कोई बात हो। लेकिन पीर साहब मेरे में कोई ऐसी, अल्लाह ताला का शुक्र अल्हम्दुलिल्लाह, मेरे में कोई ऐसी कोई बात है ही नहीं। मैं इतनी टैलेंटेड होने के बावजूद हमने रास्ता सीधा चूज किया। तुम लोगों में तो कुछ है ही नहीं, तुम लोगों में ना शक्ल थी, ना सूरत था, ना टैलेंट था। तो हम लोगों के अंदर तो, सब बहनों के अंदर इतना कुछ था, लेकिन हमने रास्ता जो अल्लाह का था वो चूज किया। अपने बच्चों को कनाडा में बैठ के वो रास्ता बताया सीधा है। फिर मेरा ये सवाल है कि ये लोग जो नाम लेते हैं मुद्दे टुंडे का, ये किस वजह से नाम लेते हैं, ये मुझे समझ नहीं लग रही कि ये मुद्दा टुंडा इन्होंने कहाँ से लेके आ गए हैं इस बीच में। आपके वालिद का नाम बेचारी ने अपना निकाह नामा भी लाइव के ऊपर दिखा दिया है। नहीं, वो तो मुझे पता चल गया कि इन्होंने सारा मुझे दिखाया, मैंने खुद देखा है जी। लेकिन ये इन्होंने किस हवाले से मुद्दे टुंडे की बेटी आपको बना दिया, ये मुझे समझ नहीं लग रही। देखिए जी, अब या तो ये फिर आबर नजीर फीका कंजर, ठीक है ना, फिर उर्फ फीका कंजर के नाम से जब इनकी फिर बनेगी तो इनको पता चलेगा ना कि किसी का नाम कैसे बदलते हैं, इसकी वल्दियत कैसे बदलते हैं। आपने बड़ी दफा बताया कि मेरे वालिद साहब एयरफोर्स में होते थे, ये है वो है सारा कुछ जी। तो ये मुझे इस चीज की बड़ी हैरानगी हो रही है कि ये, और साथ ये कहते थे कि मुद्दा टुंडा जो है ना वो चरस बेचता था। ये एक नई मुझे चीज देखने को मिल रही है जी। टिकटॉक मैंने के ऊपर। तो अपने ये किस तरह से बारे में कौन सा बंदा चूज किया है, कहाँ से लिया है ये बंदा, मेरी बात क्या सुने ना। नाम था देखिए उसका? मैंने सफदर टेंटो वालों का आपको बताया कि वो 193 एन ब्लॉक में रहता है। मेरा भी मॉडल टाउन की रिहायशी हूँ, हम लोग तो करीब करीब मतलब घर, ठीक हो गया। आप लोगों ने मेरे वहां पर देख लिया कि मॉडल टाउन की रिहायशी में मतलब वहां पर एड्रेस लिखा हुआ था, ठीक हो गया। अब सवाल ये पैदा होता है कि मुद्दा टुंड, मैंने अपने बाप की तस्वीर लाई, ये उस तस्वीर को साबित करे कि ये मुद्दे टुंडे की है। या तो उसका कोई बाजू टूटा हो या आधा मेरा बाप हो या अभी कटा जो हुआ है बाजू वो हो, या कोई 80 ऐसा साल के मसला करीब हो। होने वाले मेरे वालिद साहब की उम्र हो गई है, 78 के है। वो 2 टाइम मॉडल टाउन पार्क में जाके वॉक करके आती है, माशाल्लाह ट्रैक सूट उन्होंने पहना होता है, आला पर्सनैलिटी के मालिक है अल्हम्दुलिल्लाह। और तुम्हारे जैसे यार भी नहीं जी निशई अभी मैंने देखा है आपके पापा को ना, तो वो तो ऐसे पूरे डिसेंट लग रहे हैं, ऐसे जैसे कोई नहीं यार, मैंने तो पिक्चर देखी है, वो शरीफ आदमी है वो। नहीं उम्मे सिस्टर, फिर आपका कहने का क्या मकसद है कि अगर एक कुरान पाक का इल्म जानने वाली औरत अगर हमारे बीच में टिकटॉक के ऊपर आ गई है औरत, तो वो आपको कुरान पाक का इल्म जो है वो बता रही है, तो ख़त्म नबूवत पर भी काम कर रही है, तो क्या समझते हैं कि ये जो अगर ख़त्म नबूवत वाला जो कारोबार है ये अब कितनी देर और चलेगा टिकटॉक के ऊपर? आप कुछ इसके बारे में देखिए जी, ख़त्म नबूवत का जो कारोबार है उनको इसी चीज़ का डर था कि अगर ज़फ़रुल्लाह शाह साहब जैसे आदमी या पीर अस्कानी साहब जैसे लोग या उम्मीदवार ख़वातीन जिनको हकीकत में अवेयरनेस आ गई, जिनको ये पता चल गया, तो फिर ये पाउडर बेचने वाले, चर्च बेचने वाले ये तो नंगे हो जाएंगे जैसे हुए हैं। अब लोगों को अकल शूर आ जाएगा। अब ये करते क्या हैं, ये सफदर टेंटो वाले का काम क्या है? मैंने आपको चाची की कहानी सुनाई थी जो मॉर्टल लिंक रोड के ऊपर लोगों के घर में काम करती थी, उसकी 5 बेटियां थी, बड़ी प्यारी बेटियां थी। अब सफदर टेंटो वाले का काम क्या है कि इसने अपने करिंदे छोड़े हुए, जैसे ये यूसफी है, ये शुएब मलिक जैसे लोग, ये जो इस तरह के इनके साथ है, जो नहीं अब ये क्या करेंगे तो कि इनको एक बात जो है ना, मजाक तो मजाक हो गया, ये वाकई सफदर टेंटों वाला जो है, इसके यूसफी वगैरह जो है ये करिंदे हैं कि या ये सिर्फ ऐसे ही चल रहा है? जैसे देखिए मैं जो टैक्सी मेरी बात सुनिए, नहीं भाई, मेरे साथ जब ये 2 साल से ऐसा कर रहे थे,
تو میں نے آج حقیقت فیصل میں آباد لوگوں میں عابد شیر علی کو ان کی تصویریں بھیجی. جی میں نے کہا یہ لوگ ہیں، یہ بڑا گند بولتے ہیں. عامر اوان جو ہے اس کی، جی عامر اوان کا جو ماما ہے اس کا نام ہے طارق اوان. تاری اس کو بولتے ہیں. ٹھیک ہے. تاری جو تھا یہ ہیروئن اور پاؤڈر بیچتا ہے اس کا صفدر ٹینٹو والے کا. پہلے وہ چکیا رہتا تھا. جب انہوں نے 4 مرڈر کیے تو وہاں سے یہ اپنا گھر بیچ کے یہ مفرور ہو گیا، کیونکہ یہ پولیس کو مطلوب تھا. اس کو لاپتہ کر دیا تاری کو. تاری لاہور چھوڑ کے فیصل آباد چلا گیا مائی کی چگی میں. اب یہ عامر اوان اور یہ پورا گروپ جو ہے یہ پاؤڈر بیچتا ہے، چرس بیچتا ہے اور اس طرح کے دھندے کرتا ہے. آپ صفدر ٹینٹو والے کا جس سے مرضی پوچھ لے. ٹھیک ہے. اب صفدر ٹینٹو والے کا جب انہوں نے میرے اوپر الزام لگایا تو میں نے کہا جی میں تو ہمسائی ہوں، اس کی اس میں کوئی شک نہیں ہے، میں اس چیز کو ایکسپٹ کرتی ہوں کہ ہمارا گھر بھی ماڈل ٹاؤن ہے، وہ بھی ماڈل ٹاؤن ہے. لیکن آپ صفدر ٹنٹو والے کی ہمسائی ہیں؟ جی اچھا، آپ کے ساتھ آپ کی دیوار اور صفدر ٹنٹو والے کی دیوار نہیں تھوڑے اکٹھی تھی؟ فاصلے کے اوپر ہے، فاصلے کے اوپر تھوڑا، یعنی سمجھ لیں کہ فاصلہ کتنا ہوگا؟ سمجھ 3-4 روڈ کا فاصلہ، یعنی 3-4 گلیوں کا فاصلہ روڈ ہو جاتے ہیں نا. مطلب این بلاک پہ روڈ ہے نا ماڈل ٹاؤن جس طرح، مطلب تو 3-4 روڈ کا فاصلہ ہے. وہی گلیاں ہی ہوگی. بلاک کا فاصلہ، بلاک. جی مجھے اگر آدھا نہیں، مل جاتا مطلب میں سمجھ شرکا لیں- محفل کا بڑا احسان مند رہتا اگر صرف آدھا منٹ مجھے مل جاتا. جی مطلب سمجھ لیں کیونکہ آدھے کا فرلانگ کا فاصلہ. چلو چھڈو یار نہیں، آپ کو ناصر صاحب نے مائک دو یار. اچھا چلیں، یعنی کہ صرف وہ میں آپ کے آدھا سامنے منٹ- ہی تھا، صفدر ٹنٹو والا آپ کے سامنے ہی تھا. ٹھیک ہے، بالکل سامنے. بالکل سامنے نہیں تھا. آدھے یہ منٹ سمجھ میں- لیں کہ میرے گھر سے کوئی 5 یا 7 منٹ کی واک کے اوپر تھا اس کا گھر. مجھے گاڑا مل بھی آ جاتا جائے، وہ میں بندوں کو 2-3 جانتا ہے، بندہ نقطوں میں سے 7-5 بڑا منٹ اہم بعد. نقطوں میں سے میں عوام الناس کی خدمت میں 2-3 اہم نقطوں پہ سے میں جی وہ نقطہ ذکر بتا کرنا دیں، چاہتا ہوں. پہلے جلدی بتا لیں، نقطہ بتا لیں. اچھا جی میں بڑا حیران جی. کن تھا میں سسٹر. ایک تو انتہائی تکلیف کا واقعہ تھا، آپ کی براڈ پہ انتہائی شرمناک اور نازیبا حرکت ہوئی ہے. میں یہ سوچ رہا تھا کہ یہ جو اس لانتی ملون مولوی نے جو حضرت علی پہ بھونکا ہے، میں تو اس کو گھر تک چھوڑ کے آؤں گا، میں اس کا پیچھا نہیں چھوڑوں گا. اب دیکھیے، جس بات نے یہ ہے یہ ملون کام کیا ہے وہ یہ آگے رکھ دے کہ یہ کام میں نے عامر نذیر کے بیان کے بعد کیا ہے، اور وہ معاذ اللہ یہ کام وہ کہہ دے کہ میں نے معاذ اللہ مجھے موت آ جائے کہ یہ میں نے حضرت علی کی سنت پوری کی ہے. میری بات سنیں. کیا اس کی مطلب یہ کیسا راستہ کھول بیٹھا ہے؟ میری بات سنیں. کل یہ ایڈی کی براڈ کے اوپر جو ہے نا مجھے بلایا گیا. میں وہاں پر گئی تو آمن نذیر وہاں پر کہہ رہا تھا جی مجھے فتوے دیں زنا کے اوپر کہ شادی شدہ عورت جو ہے وہ آپ کے نزدیک اس کا کیا فتویٰ ہے. اب میں وہاں پر گئی تو میں نے کہا پہلے فتویٰ تو تب ہوگا جس وقت آپ کسی کا زنا ثابت کریں گے. شخص جو ہے نا وہ تو جب آپ مرزا کسی کا قادیانی گناہ تھا جو ثابت اہل نہیں بیت کریں گے کے خلاف بھونکتا تھا. تو زنا کی اس کو پیداوار میوٹ کو لگائیں. بچے کو نیچے پھینکو یار. انبیاء پہ اس بھونک رہا کتے ہے. کو میوٹ لگائیں. اچھا اب یہ جس بھی وقت سسٹر، یہ ایک سیکنڈ سسٹر، یہ صفدر ٹنٹو والے کی نسل سے ہے یہ کتا جی جو یہ آیا بھی تھا؟ اسی کی نسل کا. جی یعنی کہ یہ ایک ہی نسل کی پیداوار ہیں. میں بتاتی ہوں یہ صفدر ٹینٹو والے کے جو چرس بیچتے ہیں، جو ڈرگ بیچتے ہیں، عیاشیاں کرواتا ہے، وہ وہاں پر نشے کرواتا بھی ہے. سمجھ آئی؟ اسے اپنے ڈیرے بنائے ہوئے ہیں مختلف شہروں میں، مختلف ان کا سارا کاروبار کے اوپر ہے وہ. ختم کا بھی ٹھیک کاروبار ہے. ہے اور چرس کا اب کاروبار یہ بھی ہے، چرس دونوں ہیروئن کاروبار اور کرتے ہیں. پاؤڈر بیچنے والے جو ہیں انہوں نے ختم نبوت کا لیبل لگا کر اپنے اوپر یہ کہ ہم تو ختم نبوت کا کام کر رہے ہیں. بیچ میں دھندا صفدر ٹینٹو والوں کے ساتھ ہے اس کا. اچھا صفدر ٹنٹو والا جو ہے وہ ٹینٹ بیچتا ہے، کیا اس بیچتا کی ہے؟ ٹینٹوں کی لنک روڈ ماڈل ٹاؤن کے اوپر مطلب اس نے بنائی تھی، لیکن اس کا دھندا اسمگلنگ تھا. اچھا یعنی کہ یہاں ساتھ ختم نبوت کا دھندا بھی کرتے ہیں اور جو ساتھ چرس کا، پاؤڈر کا، فیم کا بھی دھندا کرتے ہیں. یہ دونوں دھندے کرتے ہیں. جی اب وہ جو بلیک منی ہوتی ہے نا وہ ان کے مدرسوں میں وائٹ ہوتی ہے. مدرسے جو جہاں اور بچے یہ پڑھتے دوسرے ہیں، تیسرے جو مدرسوں میں نا اس کی بلیک منی کو وائٹ کیا جاتا ہے وہاں پر.
से वाइट करते हैं? वो बच्चों के ऊपर घसा घसा कर वाइट करते हैं, क्या करते वो हैं? इस तरह से करते हैं ना कि ये जी मदरसे को इतना चंदा दिया, वो चंदा होता नहीं है, मतलब अच्छा। वो 2 मिलियन दिया और 2 मिलियन में से उन्होंने अच्छा। 10,000 50,000 रखा, बाकी इसको वापस कर दिया बैंक में डालकर। अच्छा ये जी डोनेशन आई थी इस अच्छा। तरह। तो आपका क्या कहना है कि ये जो बच्चे मदरसे में पढ़ रहे हैं इस वक्त, ये कितने बच्चे होंगे कि जो मतलब कि जिनको बुरी आदतें जो है ना वो पढ़ चुकी होंगी? अब ये देखें सर कि नीचा रखने कल की, जो नजरें मलिक नीचा रखने की। इमरान ने मेरी, उससे पहले भी बहुत दफा ऐसा हुआ, कल उन्होंने मैंने अपनी ब्रॉड जी, जो जी। थी वो बंद करवा ली, लेकिन मैंने वो वीडियो ना उसको उतारा ना मैंने उसको बंद किया। मैंने कहा कि ये तमाम जी, लोग जी। देख ले, मुजाहिदीन इस तरह से नंगा करते हैं। मैं खुद पीछे हो गई, मैंने वीडियो जी। लगा दी, मैंने कहा ठीक है जितनी देर चलती है। मेरी ब्रॉड बेशक बंद हो गया, मेरी ब्रॉड बंद होगी 4 दिन के लिए, लेकिन मैंने उसको बंद नहीं किया। जी, जी। मैंने उसके स्क्रीनशॉट भी लिए। अब सवाल मेरे ये सिस्टर, पैदा ये हो गया। आमिर नजीर ने रास्ता अब ये खोल पैदा दिया होता है कि एक इस बयान ब्रॉड के के बाद। ऊपर कुरान पढ़ने वाली औरत के साथ ये सलूक किया जाता है। जो मदरसे में कुरान पढ़ते हैं उनके साथ क्या होता होगा, उनको क्या कुछ दिखाते होंगे ये? ओहो माय गॉड। इसका मकसद है कि इसको हम इस तरीके से ले सकते हैं कि तंद नहीं तानी भी पानी औकाब नहीं भाई, बिगड़ी, औकाब ਇਹ ਜਿਹੜਾ भाई, ਪੂਰਾ औकाब ਗਰੁੱਪ भाई, ਹੈ एक ਜਿਹੜਾ मिनट, ਕਹਿੰਦਾ ਹੈ औकाब भाई, ਇਹਨਾਂ ये ਨੇ मदरसे के ਨਸ਼ਈਆਂ बच्चे ਨੂੰ ने ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਪਰਦੇ ਦੀ ਆੜ ਦੇ ਵਿੱਚ ਧੋਖਾ ਦੇਣ ਵਾਸਤੇ। ਦੇਖੋ ਇੱਕ ਬੰਦਾ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਹੁਣ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਇਹ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਹੈ, ਬੜਾ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਹੈ। ਉਹਨੇ ਕੀ ਕਰਨਾ, ਉਹਨੇ ਦੇਖਣਾ ਦੇ ਘਰ 'ਚ ਕਿੰਨੇ ਮੁੰਡੇ ਨੇ ਕਿੰਨੀਆਂ ਕੁੜੀਆਂ ਨੇ, ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਬੁਰੀ ਨਜ਼ਰ ਰੱਖਣੀਆਂ, ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਅਲਾਦਾ ਧੰਦਾ ਕਰਵਾਉਣਾ। ਜਿਹੜੇ ਮੁੰਡੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਰਸ ਤੇ ਚਰਸ ਤੇ ਪਾਊਡਰ ਲਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਂਝ ਮੁਕਾਣਾ ਤੇ ਫਿਰ ਉਹਦੇ ਘਰ ਦੇ ਕਬਜ਼ੇ ਵੀ ਕਰਦੇ ਨੇ। ਇਹ ਕੰਮ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ। ओ माय गॉड, यानी कि डबल ये डबल गैंग है, तबाहियां हो पूरा रही है, गैंग है ये। घरों का तबाहियां हो गल रही सुन हैं। लो तो चलो कमाइयां माशाल्लाह। शमाइयां हो गई लेकिन जेड़ा बंदा अल्लाह ताला का इतना शुक्र है। ये देखिए आप, जी मौलवी मनशा साहब बात बम करना ना, चाहते हैं उनमें से सिर्फ एक मनशे सेकंड। बम मौलवी का साहब हमारे को- घर मौलवी से साहब को- 5वां घर ये था। यार साकी है, इसका मैंने निचोड़ कर निकाल लिया है। साकी साहब बात है, दूसरा एक सेकंड बात चुप करें। आप भाई, आप मौलवी साहब को मच्छा बात पंप करें। कौन जे? एक मिनट मच्छा सिर्फ पंप। एक मिनट सिर्फ एक मिनट। एक तो जी, जी मौलवी जितने भी साहब। नाम सुने ने ना, वो कोई चंगड़ है, कोई बंब है, कोई पता नहीं कोई लुल है, कोई लंगड़ा है। ये अजीब ही एक ਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇੱਕ ਨਾਂ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਮਾ ਹੋ ਕੇ ਉਹ